नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आप सब कलाकार खातिर बहुत ही ब्रांड गाना हाई लेवल के लेके आयल बनी। आप सब कलाकार खातिर एकदम ब्रांड गाना बा, रंगदारी वाला गाना है, लेडीज जेंट्स डुइट गाना बाई। आप सब जे भी कलाकार बा गा सकता, नया धुन पे एकदम बावे। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहा बनी। पहले लड़का के बा मुखड़ा में, तो सुनी कैसे बा कि कोर्ट कचहरी थाना ए गोरी नाचला हमारा इशारा पर। अरे कोर्ट कचहरी थाना ए गोरी नाचला हमारा इशारा पर। उसके बाद फिर लड़की का रहेगा कि हम जानतानी तहारा का तय बाबू हथियार ले आवेल भाड़ा पर। हो हम जानतानी तहारा का तय बाबू हथियार ले आवेल भाड़ा पर। तई रला मुखड़ा, जहाँ लड़का के बाद तहाँ लड़का के पाना में हम लिख देम, और जहाँ लड़की के गायक बा तहाँ लड़की के पाना में बस हम लिख के आप सबके और थंबनेल में लगा देम। कौन लड़का गायक बा पार्ट, कौन लड़की के गायक बा, थंबनेल में लगा के पाना में लिख के और उसमें समझ में आप सबके आ जाई। तो चली आप सबके अब अंतरा सुनावे जा रहल बनी। तो पहले अंतरा में लड़का के बा कि ढीले वाला काम हम न करेनी हूँ, एसपी डीएसपी से न डरेनी हूँ। अरे ढीले वाला काम हम न करेनी हूँ, एसपी डीएसपी से न डरेनी हूँ। उसके बाद फिर लड़की का आएगा हो बावे बारे में सब तारा पाता, समय अइला पहु जाला नी पाता। हो बावे बारे में सब तारा पाता, समय अइला पहु जाला नी पाता। फिर इसके बाद अब लड़का का आएगा चले रंगदारी हर जगह प्यारी आ रहिले अपने धारा पर। अरे चले रंगदारी हर जगह प्यारी रहेली अपने धारा पर। तो फिर लड़की का आएगा कि हम जानतानी तहरा का तय बाबू हथियार ले आवेल भाड़ा पर। हो हम जानतानी तहरा का तय बाबू हथियार ले आवेल भाड़ा पर। तई रला पहिल का अंतरा। और लास्ट अंतरा खातिर हम हर वीडियो में आप सबके बतावे नहीं कि लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकतानी। जे भी कलाकार के गावे के बा और ये गाना पसंद हुई तो कही कि भैया हमरा ये गाना गावे के बा, तो भाई के व्हाट्सअप के माध्यम से हम फुल गाना लिख के व्हाट्सअप पर भेज देम। आप सब आराम से कहीं से भी गा सकतानी। और पर्सनली में जो गाना लिखावे चाहता तो पर्सनली में गाना लिखावे खातिर हमरा लगे पैसा लगेला। कम बजट में ब्रांड गाना लिख के देनी, यूट्यूब पर चढ़ाओ तनी एकरो से भी ब्रांड गाना पर्सनली में लिख के देनी। और जो म्यूजिक बनवावे चाहता तो म्यूजिक भी हमरा यहाँ बनेला। कम बजट में ब्रांड म्यूजिक हमरा यहाँ बनेला, बिल्कुल कम रेट में धासु म्यूजिक बनेला। और जो गाना गावे चाहता तो अपन खुद के हमारे स्टूडियो बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारे खुद के अपन स्टूडियो बा। और रहे खाए के पैसा ना लगेला, रहे खाए के फुल व्यवस्था बा, केवल रिकॉर्डिंग के पैसा लगी, बाकी कोनो चार्ज हमरा यहाँ नहीं है। तो आप सब आके रह के गा सकतानी, जितना मर्जी उतना गा सकतानी, जय दिन मर्जी तय दिन आप सब रह सकतानी, रहे खाए के कोनो पैसा ना लगी। तो चलिए राइटर दुर्गेश बेदर्दी चैनल के आप सब सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती, जय हो।